नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बाटे आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र के ट्रस्ट के आयकर विभाग द्वारा एगो बड़ा राहत दियल गईल बाटे। विभाग की ओर से श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट पर लगावल गईल 1800 करोड़ रुपया का टैक्स माफ कर दियल गईल बाटे। विगत दिनों श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट की बैठक में ई खुलासा भइल। बैठक में ट्रस्ट के महासचिव चंपत राय द्वारा ट्रस्टियन के ई जानकारी देते हुए बतावल गईल कि वित्तीय वर्ष 2020-21 यानी कि 1 अप्रैल 2020 से 31 मार्च 2021 की अवधि में निधि समर्पण अभियान चलावल गईल रहे। मंदिर निर्माण खातिर निधि समर्पण अभियान 15 जनवरी से 27 फरवरी 2021 तक चलावल गईल रहे। ट्रस्ट द्वारा आयकर रिटर्न 2021 में दाखिल कईल गईल। आयकर विभाग द्वारा ये अभियान के तहत जमा राशि पर टैक्स आरोपित कईल गईल रहे, लेकिन विभागीय सूचना पर ट्रस्ट द्वारा बतावल गईल कि इतना विशाल अभियान का लेखा जोखा ऑनलाइन ट्रांसफर कईल संभव नइखे। ट्रस्ट द्वारा विभाग के सभी जिज्ञासा के निराकार कर दियल गईल, जेकरे बाद टीडीएस के रूप में काटल गईल धनराशि के वापस कइले का आदेश विभाग द्वारा जारी कर दियल गईल। निधि समर्पण अभियान पूरा देश में चलावल गईल, जेकरे बाद 5500 करोड़ से अधिक का धनराशि मंदिर निर्माण खातिर भक्त की ओर से प्राप्त भइल। अभियान का समापन होखले के बाद कई महीना बीत गईल, फिर भी देश के कई जिला तक अभी तक ऑडिट रिपोर्ट ट्रस्ट के प्राप्त नहीं हो पावल। फिलहाल ये खबर में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल रही इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।